झापा बलम दर्द हो जाए छपही के परी आ कमर डैमेज ना तू करबा ई गारंटी लिख के दो गारंटी मांगी काहे ना मांगी बेचारी डेरात बिया मंगबे करी आवा एयर से भी कुछ बजा ला भाई लोग बड़ा आस लगा के बैठल बड़े और कई भाई लोगन के फरमाइश भी आ गई बा तो ओके भी पूरा करे के बा तेरी कुछ बजा ले वाह बहुत बढ़िया वाह मास्टर साहब कौनो दुल्हन का मन से धू दिन भर बेचारा ड्यूटी करके आई थकला के संजही सूत गई हेलो तोहरिए खानी रहे संजही जब सूत गई दुल्हन जगावतिया कहतिया कि उठो खाना वाना खा लो ना खइब तो दुल्हन जगावतिया दुल्हा कहता हट हट सूते दे नींद लगल बा कलस कामर डांटेला हो का डांटेला जब देखा तब कपारे पर गुस्सा चढ़ौले रहेला तोर नाके पर गुस्सा बैठल रहेला का मरदा कहता का कहल का चाहतड़ी कलश की हम तो बहुत कुछ चाहतनी तोहार इच्छा का बा तनी बतैता कहे का कहे उमरत कि अभी बजता बेदा दसे न बजता इतना काहे घबरा देली का कहे कि अभी बजता बे दस की विवास कैलू रहे ठंडा गरम न से नस कैलू बस कहिलू रहे ठंडा गरम नस नस कहिलू रानी बोला तो पार सरहद कही दी रानी बोला तो पार सरहद कही दी तब दुल्हन कह दिया कि कह दो हमहू यह चाहता नहीं ए हो ए सुधीर लाल जी वैसे आज हरियर बानी